جب پیری اسٹرک کی ٹریننگ شروع ہوئی تو نانی یاد آ گئی۔ استاد نے بندر بنا دیا اور میں گبن کھوتی نہ رہا۔ اس کے بعد ٹریننگ سخت سے سخت ہوتی گئی۔ والد صاحب کے خط آیا کرتے تھے جو پڑھ کر غصے سے پھاڑ دیا کرتا تھا۔ صرف ماں کا خیال تھا، اس کی خاطر کبھی خط کا جواب دیا، پوائنٹ ورتھ ایڈوانس سے دیا کرتا تھا۔ والد صاحب کو میں دشمن سمجھتا تھا۔ خدا خدا کر کے ٹریننگ کا عرصہ پورا ہو گیا۔ میں نے بڑی بددلی سے ٹریننگ کی، کسی کھیل میں حصہ نہ لیا، فوجی تعلیم کا کوئی امتحان پاس نہ کیا، حالانکہ کسی کھیل میں مہارت میں اور فوجی تعلیمی ترقی میں بہت مدد ملتی ہے، لیکن میں تو عمر قید کے قیدی کی طرح باپ کے گناہ کی سزا بھگت رہا تھا۔ ایک دو دفعہ بھاگنے کا ارادہ کیا، لیکن ایک پرانے سپاہی نے بتایا کہ فوج کا بگوڑا فوراً پکڑا جاتا ہے اور سیدھا جیل خانے بھیج دیا جاتا ہے۔ لیکن میں اسے منہ بھی نہ لگانے کو تیار تھا۔ اگر وہ میرا باپ نہ ہوتا تو اسے کھڑی ڈمی بنا کر دائیں اور بائیں کولے پر بے منٹ گھونپ دیتا۔ جب چھٹی ختم ہوتی تو گھر سے نکلتے وقت بے اختیار آنسو نکل آئے۔ میری ایک بہن ہے، میرے آنسو دیکھ کر وہ زور زور سے رونے لگی اور ماں بھی رو پڑی۔ میرے باپ نے یہ منظر دیکھ کر میرے ٹریننگ سینٹر والے پہلے حوالدار کی طرح کہا، یہ ٹھیک نہیں، تم چلو جوان، چلو ڈبل سے، اور میں اپنے باپ کو قہر بھری ہوئی نظروں سے دیکھتا گھر سے نکل آیا۔ گاؤں کی زندگی بہشت کی طرح نظر آتی تھی، مگر مجھے نظر نہ آنے والی زنجیریں ڈال کر اور گھسیٹ کر کوئی لے جا رہا تھا۔ میرے گاؤں کو رہنے والا اشرف البتہ خوش تھا، اسے فوجی نوکری راس آ گئی تھی۔ گاؤں سے ہم اکٹھے نکلے، میں رو رہا تھا اور وہ ہنس رہا تھا۔ دیہات میں یہ رواج ہے کہ جو ہی کوئی جوان نوکر ہو جاتا ہے اس کی شادی کر دی جاتی ہے۔ ماں نے مجھے بتایا کہ وہ ایک جگہ میرے رشتے کی کوشش کر رہی ہے، اور اس نے یہ بھی بتایا کہ اشرف کے ماں باپ میری بہن کا رشتہ مانگنے اور میرے والد صاحب رضامند ہیں، اشرف کو رشتہ دے دیا جائے۔ میں نے جب اپنے باپ کی رضامندی کے متعلق سنا تو میں نے ماں سے کہا، ابھی ہاں نہ کرنا، میں اشرف کو اچھی طرح دیکھ بھال لوں۔ اشرف میں کوئی عیب نہیں تھا، لیکن میں اپنے باپ کو کسی بات پر بھروسہ نہیں کرنا چاہتا تھا۔ مجھے ڈر تھا کہ اس نے جس طرح مجھے فوج میں پھنسا دیا، اسی طرح میری بہن کو غلط گھر میں پھنسا دے گا۔ ہم پلٹن میں چلے گئے، وہاں ٹریننگ سینٹر والی سختی نہیں تھی، لیکن میرے باپ والا ڈبل راشن یہاں بھی نظر نہ آیا۔ نہ وہ عیش نظر آئی جس کے پرلطف کہانیاں باپ سنایا کرتا تھا۔ اب اس کے سوا کیا کر سکتا تھا؟ باپ کو دل ہی دل میں گالیاں دیتا رہا۔ مجھے اپنے کام سے کوئی دلچسپی نہیں تھی، بلکہ وردی اور فوج سے نفرت تھی۔ اس کا نتیجہ یہ ہوا کہ مجھے پلٹن کے گھامڑ سپاہیوں میں شامل کر دیا گیا۔ گھامڑ سپاہی ساری سروس سپاہی رینک میں کر جاتے ہیں۔ پلٹن میں جو گندا کام ہو وہ انہیں دیا جاتا ہے۔ انہیں پلٹن کے نام پر کھلاڑیوں کی مالش اور خدمت خاطر پہ لگا دیا جاتا ہے، اور ان کی حالت وہی ہوتی ہے جو گاؤں میں کمین ذات کی ہوتی ہے۔ 5 سال گزر گئے، 1965 کا سال شروع ہو گیا۔ میرے بعد ساتھی پکے لائنس نائک اور ایک نائک بھی بن چکا تھا۔ اشرف لائنس نائک تھا، لیکن میں ابھی سپاہی تھا اور مجھے ساری سروس سپاہی رہنا تھا۔ اشرف اب میرا دوست نہیں دشمن تھا، کیونکہ میں نے اسے اپنی بہن کا رشتہ دینے سے انکار کر دیا تھا۔ اشرف کو پتہ چل گیا تھا کہ میرے انکار کی وجہ سے اسے رشتہ نہیں مل رہا، اسے کسی اور گھر سے رشتہ لے لینا چاہیے تھا، لیکن اس نے کہا تھا میں رشتہ لوں گا۔ چنانچہ جب وہ چھٹی جاتا تو میرے والد صاحب کے پاس بیٹھ کر میرے خلاف اس طرح باتیں کرتا جیسے وہ میرا ہمدرد ہے اور اسے میرے ذات سے بہت زیادہ پیار ہے۔ وہ دراصل میرے باپ پر یہ ثابت کرنا چاہتا تھا کہ آپ کا بیٹا بیوقوف ہے، اس لیے اس کی بات نہ مانو۔ یہ باتیں مجھ تک پہنچی تو پلٹن میں میری اور اشرف کی لڑائی ہو گئی۔ ہم نے ایک دوسرے کو لہو لہان کر دیا۔ رپورٹ ہوئی تو مجھے 7 روز کے لیے کوارٹر گارڈ میں بند کر دیا گیا، جس کی وجہ یہ تھی کہ میں گھامڑ سپاہی تھا جس کی کوئی قدر و قیمت نہیں ہوتی۔ میرے مقابلے میں اشرف لانس نائک ہو چکا تھا اور اتنا چست اور ہوشیار تھا کہ عہدیدار اور افسر اسے پسند کرتے تھے۔ اس کا جھوٹ بھی سچ اور میری قسمیں بھی جھوٹی تھیں۔ گاؤں میں ایسے دشمنی پر قتل ہو جایا کرتے تھے، پلٹن میں صرف لڑائی ہوتی ہے اور مجھے سزا مل گئی۔ میں سزا بھگت کر نکلا تو کسی نے مجھے بتایا کہ اشرف کہتا ہے کہ میں اس ایسے طریقے سے قتل کروں گا کہ کسی کو اصل قاتل کا پتہ نہیں چل سکے گا۔ میں سیدھا اشرف کے پاس چلا گیا اور بھری بارک میں کھڑے ہو کر کہا، اگر قتل کرنا ہے تو مردوں کی طرح سامنے آ۔ بیچ بچاؤ ہو گیا اور لڑائی ہوتے ہوتے رہ گئی، دشمنی پکی ہو گئی۔ میں نے اسی روز خط لکھ دیا کہ بہن کا رشتہ لٹکانے کی کوئی ضرورت نہیں، اشرف کے ماں باپ کو صاف جواب دو اور جہاں کہیں سے پیغام آئے ہاں کر دو۔
थोड़े दिनों बाद रन में कुछ गड़बड़ हो गई। हमारी पलटन को तैयारी का हुक्म मिल गया। रन कुछ की गड़बड़ ने ख़त्म हो गई और मैंने खुदा का शुक्र अदा किया। लेकिन हमने इस छावनी में से एक जगह से दूसरी जगह जो सरहद के करीब थी, मैं आपको बिल्कुल नहीं बताऊंगा हम कहाँ गए और वहाँ से कहाँ गए। आपको इंडिया के साथ हमारी लड़ाई झगड़े से दिलचस्पी है, वो सारा किस्सा सुना दूंगा। किसी जगह किसी अफसर और किसी जवान का नाम नहीं लूँगा। मैंने उसकी तायद में कहा कि मुझे किसी एक महाज से दिलचस्पी नहीं। मेरे लिए टेटूवाल और राजस्थान और फाजिल्का एक जैसे हैं। हर महाज पर नारा और एक जज्बा एक था। मुझे किसी महाज का नाम लिए बगैर कोई वाक़या सुना दो। ऐसे कारनामे हर महाज पर होते हैं। रन कुछ की गड़बड़ के दौरान मेरी ट्रेनिंग सेंटर वाला पहला हवलदार सेंटर से तब्दील होकर पलटन में आ गया और अब नायब सूबेदार था। उसे मेरी पलटून दे दी गई। अशरफ मेरी कंपनी की दूसरी पलटून में था। नायब सूबेदार ने पलटून की कमान लेकर 2-3 दिनों में देख लिया मैं किस किस्म का सिपाही हूँ। इसने पहला फ़िक्रा ये कहा, तुम जांगली अभी तक गबन खोती है। शर्म कर बगैरत, पंजाब रेजिमेंट का भंगी तुमसे ज़्यादा अच्छा है। अब इंडिया से लड़ाई लगने वाला है और तुमको मालूम पड़ जाएगा कि तुम्हारे माई का दूध खालिस था या ना खालिस। लेकिन मुझे ना तो शर्म आती थी ना गैरत। मैंने 3 महीनों से बहाना बना रखा था कि टखने के अंदर दर्द होता है जो बड़े बूट पहनने से बढ़ जाता है। डॉक्टर ने मुझे बूटों से माफ़ी दे दी थी। इस नायब सूबेदार को तजर्बे ने बता दिया था कि मुझ जैसे सिपाही बहाना साज होते हैं। इसने बड़े बूट पहनने का हुक्म दिया। मैंने बूट पहन लिए तो उसने हुक्म दिया, मार्क ट्रिम। मैंने जवाब दिया, टखना दुखता है और डॉक्टर ने मुझे बूटों की माफ़ी दे रखी है। नायब सूबेदार को मालूम था कि वो डॉक्टर के हुक्म की खिलाफ वर्जी करके जुर्म कर रहा है, लेकिन उसने मुझे बड़े बूट पहनाकर डबल मार्च कराया और खूब भगाया। मैं बैठ गया और टखने पकड़ के हाय हाय करने लगा। नायब सूबेदार ने कहा, परवाह नहीं, हम अपना कोर्ट मार्शल करा लेगा पर तुमको बंदे का पुत्र बना देगा। उसने मुझे बाजू से पकड़कर उठाया और हुक्म दिया, कल सिक रिपोर्ट करो और उधर बोलो, सर हमारा गिट्टा 16 आने ठीक हो गया है, हम बूट पहनेगा। फिर उसने मेरा एक कान पकड़ कर कहा, तुम्हारा दुश्मन इंडिया है, लांस नाइक अशरफ नहीं है। अवधि से ठीक हो जाओ, नहीं तो हम तुमको मार्टिन गन बना देगा। अगर मार्टिन की प्लेट और बाकी बाट पर देखें तो आपको हंसी आ जाएगी। नायब सूबेदार मुझे मार्टिन गन बनाना चाहता था। बस ये समझ लें कि स्कूल में उस्ताद मुझे बच्चे को मुर्गा बना लेते हैं और हमारी पलटन में ये नायब सूबेदार हमें मार्टिन गन बनाकर करना चाहता था, यानी नाली ऊपर और आसमान की तरफ। मैं हैरान था कि नायब सूबेदार को पलटन में आए मेरे मुतालिक सारी बातों का इल्म हो गया था और इसे ये भी पता चल गया था कि मेरी और अशरफ की दुश्मनी है। उसने अशरफ से कहा, अगर उसने मेरे ख़िलाफ़ दुश्मनी रखनी है तो इस लांस नाइक को उतार ली जाए। अब जबकि मैं हवलदार हूँ तो मुझे एहसास हुआ कि फ़ौजी कमांडर को अपने जवानों के दिल के अंदर की बातों का भी इल्म होना चाहिए और ना वो अच्छी तरह कमांड नहीं कर सकते। कमांड सिर्फ हुक्म से नहीं की जाती, हर जवान के दिल अपनी मुट्ठी में रखना ज़रूरी है। ये नायब सूबेदार कमांडर का बेहतरीन नमूना था। लेकिन साहब, मैं अशरफ के साथ नायब सूबेदार को भी दुश्मन समझने लगा। मुझे बहाना साजी और सुस्त रहने की आदत हो गई थी। 5.5 साल में ये आदत पक्की हो गई थी। रनकच के झगड़े के बाद हमारी पलटन सरहद के करीब चली गई। इसके बाद जो कुछ हुआ तो आपको मालूम है, बल्कि मुझसे ज़्यादा मालूम होगा, इसलिए ये सारी बातें नहीं सुनाऊंगा। मैं आपको सिर्फ ये बताऊंगा कि मुझे कोई दिलचस्पी नहीं थी कि सरहदों पे क्या हो रहा है और रनकच में क्या हो रहा है। तो बाप के डबल राशन के लिए फ्रांस, मिस्र, मेरठ छोनी और अम्बाला छोनी की लड़कियों के किस्से सुनकर भरते हुआ था। ऐवान शरीफ पर गोलाबारी की खबर सुनी तो पलटन में हर एक जवान गुस्से से लाल पीला हो रहा था। शायद सिर्फ मैं था जिस पे कोई असर नहीं हुआ था। मैं सोच रहा था कि जंग छिड़ गई तो किस बहाने से पीछे रहूँगा। मैंने एक तरीका ये सोचा कि फील्ड में जाकर अपनी टांग में हड्डी बचाकर अपनी राइफल से गोली मारकर अस्पताल चला जाऊँगा। जब अपने आप को गोली मारने का ख्याल आया तो मुझे अशरफ याद आ गया। मेरा दिल खुश हो गया। मैंने फ़ैसला कर लिया, जब दुश्मन की गोलाबारी और छोटी फायरिंग शुरू होगी तो मैं अशरफ को गोली मार दूंगा। फील्ड में कुछ पता नहीं चलेगा ये गोली किधर से आई है। फिर वो वक्त आया, हम फील्ड में चले गए। हम फील्ड की बहुत कहानियाँ लिख चुके हैं, इसलिए ये बताने की ज़रूरत नहीं कि फ़ील्ड का नक्शा कैसा होता है, मोर्चे किस तरह के होते हैं और वहाँ क्या होता है।
ہندوستان لاہور پر حملہ کر چکا تھا۔ میں پہاڑی محاذ پر تھا۔ پہلے ہی روز آگے پہنچے تو آگے سے ایک ایمبولینس آ کر میرے مورچے کے قریب رک گئی۔ گاڑی کے باہر خون کے دھبے تھے۔ میں کمپنی کارنر تھا۔ مجھے بندے کا پتر بنانے والا نائب صوبیدار نے اپنے ساتھ رکھا تھا۔ میں نے ایمبولینس میں جھانک کر دیکھا تو میرا دل ڈوب گیا۔ اسٹریچر پر کسی پلٹن کے 4 جوانوں کی لاشیں پڑی تھیں۔ خون ہی خون تھا۔ میں نے ان کے چہرے دیکھے لیکن ہر چہرہ میرا اپنا چہرہ بن گیا۔ دل پہ خوف، غم اور معلوم نہیں کیسے کیسے عجیب و غریب خیال چھا گئے۔ میں نے سوچا کہ کل یا پرسوں یا شاید آج ہی میری لاش بھی پیچھے جائے گی۔ میرے دل کی حالت بہت بری ہونے لگی۔ اس وقت وہ مجھے باتیں یاد آنے لگی جو باپ نے مجھے جنگ کے کھیل تماشا بنا کر سنائی تھی، مگر اس کی ہر بات جھوٹی نظر آتی اور میرا دل میں باپ کے خلاف نفرت اور گہری ہوگی۔ اچانک ہمارے مورچوں پر دشمن کے گولے پھٹنے لگے۔ ذرا سی دیر میں ہر طرف سیاہ کالا دھواں چھا گیا۔ گولوں کے دھماکے اور ان کے ٹکڑے اور پتھروں کی چیخیں سنائی دیتی تھی۔ میں نائب صوبیدار کے مورچے میں جا چھپا۔ وہ مورچے میں نہیں تھا۔ فوراً آ گیا اور کہنے لگا، کمپنی کمانڈر کو رپورٹ کرو، وہ تم کو آگے لے جائے گا۔ میں اس کے منہ کی طرف دیکھنے لگا کہ ایسا گولہ باری میں وہ مجھے مورچے سے باہر بھیج رہا تھا۔ اس نے زور سے کہا، کمپنی کمانڈر کو رپورٹ کرو، اور اس نے میرا بازو پکڑ کر مورچے سے باہر نکالا اور مجھے کمپنی کمانڈر کے پاس جا کر کھڑا کیا۔ ہمارے قریب قریب گولے پھٹ رہے تھے اور یہ نائب صوبیدار ذرا بھر نہیں ڈر رہا تھا۔ ایک کھڈ میں ایک جیپ کھڑی تھی۔ کمپنی کمانڈر اپنے ارادلی کو اور مجھے ساتھ لے کر گولہ باری میں جیپ تک پہنچا۔ وہاں توپ خانے کا ایک کپتان اور 2 جوان کھڑے تھے۔ ان کے پاس وائرلیس سیٹ تھا۔ ہم سب جیپ میں بیٹھ گئے اور جیپ ایک ٹیکری کی اوٹ میں پتھروں پہ اچھلتی پھر ایک خشک نالے پر چلتی کوئی 1 یا 1.5 میل دور چلی گئی۔ ایک جگہ جیپ رکی اور ہم سب کو اتر کر دونوں افسروں کے پیچھے جھک جھک کر چلتے گئے۔ ہمارے اوپر سے دشمن کے گولے ایسے خوفناک چیخیں مارتے گزر رہے تھے کہ دل پر خوف زیادہ ہوتا جا رہا تھا۔ یہ کپتان توپ خانے کا OP تھا اور ہمارے پلٹن کے ساتھ FOJ فارورڈ آبروز آفیسر کہتے ہیں۔ وہ آگے جا کر جوابی گولہ باری کرنا چاہتا تھا۔ آگے جا کر ہم ایک ٹیکری پہ چڑھ گئے، پھر اس سے اونچی ایک اور ٹیکری پہ جا چڑھے اور وہاں سے ہمیں اپنے سامنے دور دور تک دشمن کا علاقہ نظر آنے لگا۔ کہیں کہیں درخت بھی تھے اور ہر طرف سبزہ تھا۔ OP اور ہمارا کمپنی کمانڈر کوئی ایسی جگہ دیکھ رہے تھے جہاں سے وہ دشمن کو دیکھ کر گولہ باری کر سکے، اور میں کوئی ایسی جگہ دیکھ رہا تھا جو مجھے گولوں اور گولیوں سے پناہ میں لے لے۔ مجھے معلوم تھا کہ ہم دشمن کے بہت قریب آ گئے ہیں اور کسی بھی وقت رگڑے جائیں گے۔ ہمارے دونوں افسر ایک درخت پر چڑھ گئے اور دوربینوں سے دیکھنے لگے، اور دوسرے جوان درخت کے قریب اپنی آڑ میں ہو گئے۔ صرف 2 منٹ گزرے ہوں گے کہ ہماری توپوں کے گولے دشمن کے گولوں کی طرح چیخیں مارتے ہوئے ہمارے سروں کے اوپر سے گزر رہے، اور فوراً بعد مجھے اپنے سامنے دور دھوئیں اور دھول کے بادل اٹھتے نظر آئے۔ فضائیں پھر چیخیں اور دور سامنے دھوئیں کے بادل سیاہ گھٹا بن گئے۔ تیسری بار آگے جا کر پھٹی تو دشمن کی زمین سے بہت بڑا شعلہ نکلا جو آسمان کی طرف اٹھا اور سیاہ گھٹا اوپر ہی اوپر اٹھنے لگی۔ قریب سے کسی جوان نے چلا کر کہا، ایمیونیشن۔ دوسرے نے کہا، نہیں، پٹرول ڈمپ۔ بہرحال ہمارے لوگوں نے دشمن کا ایمیونیشن یا پٹرول ڈمپ اڑا دیا تھا۔ ادھر سے آتے ہوئے گولے بھی ہمارے اوپر گزر رہے تھے۔ میں ڈر رہا تھا، سوائے ڈر نے میرا وہاں کوئی کام نہیں تھا۔ میں سوچنے لگا کہ مجھے بھی کسی ہندوستان کی گولی سے مرنا ہے، لیکن میں اس ہندوستان کو دیکھے بغیر مر جاؤں گا۔ وہ کیسا ہوگا؟ سکھ ہوگا یا ہندو، ڈوگرا یا گورکھا؟ اس کی شکل کیسی ہوگی؟ وہ کس ماں کا بیٹا ہوگا جو مجھے گولی سے مار دے گا؟ اس ماں نے یہ نہیں کہا ہوگا، دیکھو بیٹا، کسی کو گولی نہ مارنا، کوئی بیچارہ مجھ جیسی ماں کا بیٹا مر جائے گا۔ تب یاد آیا کہ میری ماں نے مجھے ایسی نصیحت نہیں کی تھی۔ میں سوچنے لگا کہ وہ جوان کیسا ہوگا جو میری گولی سے مرے گا، گورا ہوگا یا سانولا، جیسا بھی ہوگا اس کی ماں میری طرح کی ماں ہوگی، اس کا باپ بھی میرے باپ کی طرح کا آدمی ہوگا، ہو سکتا ہے وہ بھی میری طرح اپنے باپ یا کسی کے باپ کی باتوں کے دھوکے میں بھرتی ہو گیا ہو۔ ایسے خیالات آتے رہے اور دل میں یہ خواہش آتی رہی کہ ایک نظر اس جوان کو دیکھوں جس کی گولی میرے جسم سے پار ہوگی، اور اگر وہ کسی بہانے سے مل جائے تو اسے کہوں کہ دیکھو گنائی، تم مجھ پر گولی نہ چلانا، میں تم پر گولی نہیں چلاؤں گا، میری تیری کوئی دشمنی نہیں، یہ شاستری اور ایوب کا جھگڑا ہے۔ میرے قریب سے ایک گولی سیٹی بجاتی گزر گئی۔
میں نے سر نیچے کر لیا۔ ہندوستانی نے مجھ پر گولی چلا دی تھی جسے میں اسے مارنے سے پہلے دیکھنا چاہتا تھا۔ اس کے ساتھ ہی تھوڑی دور مشین گن فائر کی آواز سنائی دی۔ میں نے اس درخت کی طرف دیکھا جس پہ توپ خانے کا او پی اور میرا کمپنی کمانڈر چڑھے ہوئے تھے۔ او پی کپتان گر رہا تھا اور میرا کمپنی کمانڈر اسے سنبھال رہا تھا۔ توپ خانے کے 2 جوان درخت کی طرف دوڑے۔ کپتان کی وردی لال ہو چکی تھی۔ بڑی مشکل سے اسے درخت سے اتارا گیا۔ کمپنی کمانڈر دوڑ کر اور آگے چلا گیا اور توپ خانے کو فاتر آرڈر دینے لگا۔ ہم پر مشین گن کے کئی برسٹ فائر ہوئے۔ دشمن نے دیکھ لیا تھا کہ ہمارا او پی کہاں ہے۔ اس نے اسے مارنے کے لیے مشین گن بھیج دی تھی جس نے ہمارے او پی کو مار لیا تھا۔ او پی کی ڈیوٹی بڑی خطرناک ہوتی ہے۔ دشمن سب سے پہلے اسے مارنے کی کوشش کرتا ہے کیونکہ وہ اپنے توپ خانے کی آنکھ ہوتا ہے۔ ہمارا او پی شہید ہو چکا تھا۔ میں سوچ رہا تھا کہ ایک کپتان گر پڑا ہے تو ساری پارٹی واپس چلی جائے گی۔ دشمن کی مشین گن قریب سے فائر کر رہی تھی لیکن میری مراد پوری نہ ہوئی۔ او پی کی ڈیوٹی میری کمپنی کمانڈر اور توپ خانے کے وائرلیس آپریٹر لانس نائک نے سنبھال لی۔ انہوں نے جگہ بدل دی تھی۔ اچانک میرے آڑ کے قریب 4 دھماکے ہوئے۔ زمین سے شعلے اٹھے اور پتھر سے اڑے۔ دھماکے اور پتھروں کی چیخوں نے میرا جسم سن کر دیا۔ میرے اوپر مٹی پڑی۔ میں وہاں سے پیٹھ کے بل تیزی سے رینگتا بائیں طرف چلا گیا۔ سامنے دیکھا تو کوئی 300 گز دور مجھے کسی جھاڑی کے پتے ہلتے نظر آئے۔ غور سے دیکھا تو مجھے ویسا ہی اسٹیل ہیلمٹ فولاد ہی کی خول کا نظر آیا جیسے میں نے پہن رکھا تھا۔ یہ پتے اس ہیلمٹ میں آڑ سے اڑے ہوئے تھے۔ میں نے اسے غور سے دیکھا تو مجھے ایک چہرے کا دایاں حصہ نظر آیا اور اس کے سامنے لائٹ مشین گن بھی نظر آ گئی۔ زیادہ غور سے دیکھا تو چہرہ ایک نہیں 2 تھے۔ 2 ہندوستانی مشین گن کے ساتھ لیٹے ہوئے تھے اور یہی وہ ہندوستانی تھے جنہوں نے ہمارا او پی گرایا تھا۔ انہوں نے سر اوپر اٹھائے اور ادھر ادھر دیکھا۔ انہیں شاید ہمارے کمپنی کمانڈر نظر نہیں آ رہا تھا۔ اسے ڈھونڈنے کے لیے وہ پوزیشن بدلنے لگے۔ اب دونوں چہرے مجھے اچھی طرح نظر آئے۔ وہ رینگ کر گن کو گھسیٹتے میری طرف آنے لگے۔ ان کے چہرے گندمی تھے، وردیاں ہرے رنگ کی تھیں۔ وہ کوئی 100 گز میری طرف آ گئے۔ میں سر چھپائے ہوئے انہیں دیکھ رہا تھا۔ انہوں نے مشین گن کی پوزیشن میں کیا اور پہلو با پہلو اس کے پیچھے لیٹ گئے۔ ایک نے گن کی میگزین تبدیل کی۔ اس وقت مجھے خیال آیا کہ یہ میری طرح کی ماں کے بیٹے ہیں، ہو سکتا ہے سگے بھائی ہوں۔ تب مجھے اچانک خیال آ گیا کہ وہ میرے بھائی نہیں ہیں۔ میں بیان نہیں کر سکتا کہ میرے اندر کیا ہوا، بس ایسا محسوس کیا جیسے میرے اندر ایک پہیہ چل رہا ہو۔ وہ رک گیا، پھر الٹی طرف چلنے لگا اور اتنی تیز چلا کہ میں چکرا گیا۔ چکر تھم گیا تو معلوم نہیں وہ کون سا شرارہ تھا جس نے میری رائفل آگے کر دی۔ بایاں ہاتھ آگے اور دایاں بٹ پر چلا گیا۔ ٹریننگ کے مطابق میری انگلی نے سیفٹی کیچ آگے کر دیا۔ میں نے اپنی رائفل کی میگزین میں 2 چارجر لوڈ کر رکھے تھے۔ ایک راؤنڈ چیمبر میں تھا۔ میں نے اپنی طرف والے ہندوستانی مشین گنز کے کان کی شست لی، اس کا پورا پہلو میری طرف تھا۔ مجھے اپنی شست پر شک تھا۔ چاند ماری میں میری کوئی بھولی بھٹکی گولی بل میں جایا کرتی تھی، ورنہ میری گولیوں کا کچھ سراغ نہیں ملا کرتا تھا کہ کدھر نکل گئی۔ میں نے بسم اللہ شریف پڑھی، ٹریکر کا پہلا دباؤ لیا اور سانس روک کر بڑے پیار سے ٹریکر کو دبا دیا۔ دھماکہ ہوا، رائفل نے مجھے دھکا دیا۔ میں نے دیکھا کہ دونوں ہندوستانی لیٹے لیٹے ذرا سے اچھلے اور دونوں کے سر لڑک کے۔ میری ایک ہی گولی دونوں کے سروں سے پار ہو گئی تھی۔ اچانک تھوڑا پرے سے 2 ہندوستانی اٹھے۔ میں نے جلدی سے ری لوڈ کیا اور گولی چلا دی، پھر ری لوڈ کیا اور چوتھے کو اس وقت نشانہ بنایا جب وہ آڑ لے رہا تھا۔ جناب عالی، میں آج بھی کہتا ہوں کہ گولیاں میں نے نہیں چلائی تھی، وہ کوئی شرارر تھا۔ چاند ماری میں میری گولی کبھی نشانے پہ نہیں لگی۔ موونگ پر ٹارگٹ پر میری کوئی گولی کبھی نہیں لگی تھی۔ میں نے اتنی تیز فائرنگ کبھی نہیں کی تھی۔ میں ریپڈ فائر میں گھامڑ تھا۔ میرے ساتھی 5 راؤنڈ فائر کر چکے تھے تو میرا تیسرا راؤنڈ چیمبر میں جا رہا ہوتا تھا، مگر یہاں میں نے 2 سیکنڈ میں 3 راؤنڈ سے 4 ہندوستانی مار لیے تھے۔ دونوں طرف کے توپ خانے خاموش ہو گئے۔ میں اپنی آڑ میں لیٹا سوچتا رہا کہ یہ چاروں ہندوستانی واقعی مر گئے ہیں یا میری طرح بہانہ بنا کر لیٹ گئے ہیں۔ کمپنی کمانڈر نے آواز دی تو میں اٹھا اور دوڑ کر اس طرف پہنچا۔ اس نے پوچھا کہ ادھر سے فائر کس نے کیا تھا؟ میں نے اسے سارا واقعہ سنا دیا۔ اس نے دوربین سے دیکھا تو بولا، شاباش،
हम छुप कर वहाँ गए और हथियार उठा लाए, एक लाइट मशीन गन और 2 स्टीन गन माँ अम्यूनिशन। दोनों गन जम्मू कश्मीर राइफल्स डोगरे के थे। मैंने देखा मेरी गोली एक की बगल से दाखिल होकर सीने से पार होती और दूसरे के सीने में चली गई थी। मैंने निशाना कान का लिया था। इनसे परे जो मरे हुए थे हम उनकी लाशों तक ना गए, हम वापस चल पड़े। मैंने अपने अंदर जो तब्दीली महसूस की वो ये थी कि दिल से खौफ निकल गया था और जिस्म के अंदर कोई ऐसी ताकत आ गई थी जिसने मेरा सर ऊंचा, कंधे सीधे और कदम तेज़ कर दिए थे। जीप तक पहुँचे तो कप्तान की लाश जीप में रखी जा रही थी। इसे ड्राइवर और टीए उठाकर लाए थे। मैंने लाश को देखा तो रो पड़ा और दिल में ऐद किया कि इतने खूबसूरत कप्तान के खून के एक एक कतरे का बदला लूँगा। जीप पत्थरों पर चली तो मैंने अपने मोर्चों पर पहुंचने तक कप्तान के चेहरे को देखता रहा। इस जवान ने अपनी पलटन के मार्कों की तफसीलात सुनाई। जंग के छठे रोज़ इस पलटन एक पहाड़ी महाज पे चली गई। वहाँ दुश्मन का तोपखाना बहुत सरगर्म था, लेकिन वो ऐसी महफूज जगह थी जहाँ हमारी गोलाबारी उसका नुकसान नहीं पहुँचा सकती थी। इससे दुश्मन बहुत फ़ायदा उठा रहा था। रात के वक्त अपनी गश्ती पार्टियाँ जाया करती थी, जिनमें से एक जवान ज़ख्मी और शहीद हो जाया करते थे, लेकिन इस जवान को कभी गश्ती पार्टी में नहीं भेजा गया था। एक रोज़ फैसला किया गया कि कमांडो ऑपरेशन के लिए आज 8 जवान भेजे जाएंगे जो दुश्मन के तोपखाने को तबाह करके आएंगे और फ़ौरन हमला करके आगे की ज़मीन पर कब्ज़ा किया जाए ताकि दुश्मन दोबारा ऐसी जगह तोपखाना ना रख सके। ये मिशन ऐसा था जिसकी तकमील मशकूक थी और जवानों की मौत यकीनी। इलाका बेशक पहाड़ी था, छुपकर दुश्मन के पीछे पहुंचने के लिए छिपाव और आड़ बहुत ही अच्छी थी, लेकिन दुश्मन ने ऊंची टेकरियों पर मशीन गने पोस्टें और मोर्चे बना रखे थे। नालों में इसके गश्ती दस्ते घूमते फिरते रहते थे। इन अगली मोर्चों के बहुत पीछे तोपखाना था। इस बेहद ख़तरनाक मुहिम के अंदर के लिए इस नायब सूबेदार को, जो ट्रेनिंग सेंटर में इस जवान का पहला इंस्ट्रक्टर था, हुक्म मिला कि 8 जवान मुंतखब करके दुश्मन का तोपखाना खामोश करने के लिए जाए। उसे नक्शे पर वो जगह दिखा दी गई। नायब सूबेदार ने अच्छी तरह जानते हुए कहा, मैं कैसा सिपाही हूँ, सबसे पहले मुझे इस मिशन के लिए चुना। इस जवान ने सुनाया। फिर उसकी कंपनी के माने हुए 7 तेज़ बेहतरीन निशानाबाज और खिलाड़ी चुने। इनमें अशरफ भी था, जिसके मुतालिक मैंने सोचा था कि जंग छिड़ गई तो उसे गोली मार दूंगा। मैं हैरान था मुझे क्यों चुना है। एक ही वजह समझ में आई कि ये अशरफ की कारस्तानी है, वो मुझे मरवाना चाहता है। वो अच्छी तरह जानता है कि मैं घामड़ सिपाही हूँ। मैं किसी से पूछ नहीं सकता कि मुझे किसने इस काबिल समझा। कोई ये ना कह दे कि ये जवान बुज़दिल है। सच्ची बात ये है कि मैं इस मिशन में जाना ही नहीं चाहता था। मैं अब बुज़दिल और घामड़ नहीं था। मुझे समझ आ गई थी कि मैं कौन हूँ और अब मेरा फ़र्ज़ क्या है। रात के 10 बजे हम 8 जवान नायब सूबेदार के साथ चल पड़े। हर जवान के पास 4-4 ग्रेनेड थे, 2 लाइट मशीन गने और 4 राइफलें, 4 स्टीम गने और 1 रॉकेट लॉन्चर। चलने से पहले नायब सूबेदार ने ज़रूरी हुक्म दिया और बताया कि हमारी असल काम क्या है, और ये भी कहा कि हम में से बहुत से जवानों का ये आखिरी फ़र्ज़ होगा। ये फ़र्ज़ अदा कर दो तो खुदा तुम्हें अपनी ख़ास रहमत के साए में बहिश्त में रखेगा। हम चले जा रहे थे। नायब सूबेदार ने मुझे अपने साथ कर लिया और कहने लगा, तुम इस प्लाटून के सबसे ज़्यादा निकम्मे सिपाही थे। तुमने ओपी ड्यूटी पर जो काम कर दिखाया, इससे तुमने साबित कर दिया कि तुम पाक फ़ौज के नंबर 1 जवान हो। लेकिन मैं देख रहा हूँ कि तुम्हें अपने मुतालिक कुछ शक है। मैं तुम्हारा शक दूर करने के लिए तुम्हें अपने साथ लाया हूँ। तुम्हें कुछ भी नहीं बताऊँगा। अगर तुम्हारी रगों में तुम्हारी माँ के खामिद का खून है तो आज रात भी तुम्हें वही काम करोगे जो तुमने ओपी के साथ किया था। आज मैं तुम्हें आखिरी सबक देने के लिए अपने साथ लाया हूँ। मैंने कोई जवाब न दिया। अपने मोर्चे के इलाके से हम निकल गए तो नायब सूबेदार ने सबको कहा, खांसी छींक बंद, पाँव की आवाज़ बंद, ऊंची बातचीत बंद, सिगरेट बंद, गिस्टर मिस्टर बंद। हमने फ्लैट शूज़ पहन रखे थे जिनसे पत्थरों पर चलना मुश्किल था। नायब सूबेदार ने मुझे कहा, पीछे पास करो, सिग्नल फायर।
फासला 6 कदम। मैंने सरगोशी में पिछले वाले को कहा और 8वां आदमी एक कतार में 6-6 कदम के फासले पर चलने लगा। मुझे मालूम था कि हमें दुश्मन के दाएं पहलू से दूर परे से उसके तोपखाने तक पहुंचना है। वो तोपखाना गोलाबारी कर रहा था। हल्की हल्की चांदनी थी जो हमारे लिए ख़तरनाक थी। तोपों के अलावा तमाम हथियार फायर हो रहे थे, जिनकी आवाज़ें पहाड़ों में गूंज रही थी और सांस की लंबी आवाज़ बनी जा रही थी। माहौल बहुत खौफनाक था। हम एक नाले में हो गए जो खुश्क था। दुश्मन की तरफ वाला किनारा बहुत ऊंचा था। हम अपनी तरफ के किनारे पे चले जा रहे थे। नाला घूमा तो हम भी उसके साथ घूम गए। आगे जाकर नाला दुश्मन के इलाके की तरफ घूम गया तो हमारी दूसरी तरफ घूमकर नाले से निकल गए। दरख्त और झाड़ियाँ बहुत थी, इसलिए छुपाव और आड़ की कमी नहीं थी। अचानक ज़मीन और आसमान रोशन हो गए। दुश्मन ने शक की बिना पर इकट्ठे 2 रोशनी राउंड फायर कर दिए। दोनों राउंड पैराशूटों वाले थे जो बहुत देर हवा में लटकते आहिस्ता आहिस्ता नीचे आ रहे थे। हम पत्थरों की तरह बेहिस हो गए और झाड़ियों की आड़ ले ली। शायद कई मशीन गने पोस्ट ने हमें देख लिया था। ये के बाद दीगरे 2 ब्रस्ट फायर हुए जो हमारे ऊपर से जाकर टीकरी पे लगे। नायब सूबेदार ने कहा डबल, और हम उसके पीछे दौड़ पड़े और एक टीकरी के ओट में हो गए। मशीन गन के धमाके 2 बार सुनाई दिए, लेकिन हम दूर चले गए। हम एक वादी में चले जा रहे थे कि अचानक सामने से 2 हिंदुस्तानी आ गए। इनकी राइफलें इनके कंधों से लटक रही थी। चांदनी इतनी हल्की थी कि हरी और खाकी वर्दी में कोई फ़र्क नहीं था। नायब सूबेदार के इशारे पे हम वहीं दबक कर एक तरफ हो गए। नायब सूबेदार खड़ा रहा। दोनों हिंदुस्तानी आहिस्ता आहिस्ता बातें करते आ रहे थे। नायब सूबेदार ने सख्त गुस्से में बड़े ज़ोर से कहा, हिल कर चलो जांगली, उधर लड़ाई करने आया है या माई बाप का ब्याह करने आया है? मैं झाड़ी की ऊँट से देख रहा था। दोनों तेज़ तेज़ चलने लगे। जब वो नायब सूबेदार के पास से गुजर गए तो उसने कहा, ठहरो जांगली, तुमको पासवर्ड मालूम है? हमको मालूम है, तुमको मालूम नहीं है? वो रुक गए और एक ने जवाब दिया, मालूम है साहब, बिल्ला। मैदान जंग में हर रात के लिए एक पासवर्ड मुकर्रर किया जाता है। अगर कोई घूमता फिरता आदमी ये पासवर्ड बता सके तो इसे पकड़ लिया जाता है। इन हिंदुस्तानियों ने धोखे में नायब सूबेदार को अपना कोई अफसर समझकर हमने उस रात का पासवर्ड बता दिया। नायब सूबेदार ने कहा, डबल से, इधर लड़ाई है, अम्बाला का छौनी नहीं। और वो दोनों दौड़ते हुए नज़रों से ओझल हो गए। नायब सूबेदार ने बताया कि हम शायद रास्ता भूलकर दुश्मन के मोर्चों के इलाके में आ गए हैं। हमें और चलना चाहिए। चनाचा हम बाएं को चले गए। बहुत आगे जाकर नायब सूबेदार ने कहा, बैठ जाओ, 15 मिनट आराम करो। हम इकट्ठे बैठ गए। नायब सूबेदार ने कहा, देखो जवान, कोशिश करना कि लड़ते हुए मर जाओ, कैसे बचो। अगर कैदी बनने का ख़तरा हो तो अपना हथियार पत्थर पर मारकर बर्बाद कर देना। दुश्मन को अपना नाम नंबर के सिवा कुछ न बताना। अशरफ ने कहा, सूबेदार साहब, आराम का वक्त नहीं, हम बैठ गए तो जिस्म ठंडे हो जाएंगे, चलते रहो। नायब सूबेदार ने उठकर कहा, चलो, तुम आराम नहीं करना चाहता तो ये खुशी की बात है। और हम चलने लगे तो नायब सूबेदार ने सरगोशी में सबसे कहा, सुनो दोस्तों, अब हम दुश्मन के पेट में आ गए हैं। ऐसे समझ लो कि हम मौत के मुंह में पहुंच गए हैं। अब किसी भी वक्त हम सब कैद हो सकते हैं या किसी तरह से एक ग्रेनेड या एक मशीन गन ब्रस्ट आएगा और हम सब ख़त्म हो जाएंगे। दिल से मौत का डर निकाल दो, अल्लाह करेगा हमारा काम भी हो जाएगा और हम वापस भी चले जाएंगे। थोड़ी देर बाद हम ज़रा ऊंची जगह चले जा रहे थे कि नायब सूबेदार ने वक्त देखकर बताया, 1 बज गया है। उसने ये बताया कि 2:30 बजे चांद गरूब हो जाएगा, फिर अंधेरे में हम तेज़ चलेंगे। 3-4 फरलांग चलकर हम एक नाले पर उतर गए और एक तरफ ऊंची पहाड़ी थी, चांद इसके पीछे हो गया। हम पहाड़ी के साए में चले गए। ये खुला नाला था। ज़रा दूर गए तो नाले में एक ट्रक की आवाज़ सुनाई दी। बत्तियां गुल थी। हम सब नाले के किनारे दबक के, ट्रक पत्थरों पर उछलता हमारे करीब से गुजर गया। हम नायब सूबेदार के पीछे पीछे नाले में आगे को चल पड़े और नाला घूमता गया। एक जगह से हम नाले से ऊपर चढ़ गए और एक टिकरी के ढलान के साथ दरख्तों के साथ चलने लगे। फिर मुझे याद नहीं कि नायब सूबेदार ने किस दुश्मन की मुश्क लेता हुआ हमारे आगे आगे चला जा रहा था। कहीं रुक जाता, हमने इशारा करता तो हम दबक जाते, फिर चल पड़ते। एक जगह से 2 ट्रक हमारे करीब गुजर गए। मुझको इल्म नहीं कि नायब सूबेदार को सही रास्ते पर जा रहा था। अगर रास्ता सही था तो उसे किस तरह इल्म था? सही रास्ता हमें दुश्मन की गनों तक ले जाएगा। चांद छुप गया, वादियाँ और टीकरियाँ तारीक हो गईं। हम अभी तक कीड़ों मकोड़ों की तरह दुश्मन के दोज़ख में चले जा रहे थे।
यहाँ एक बात ज़रूर कहूँगा, जब आप लोग शहरों में बड़ी मीठी नींद सो रहे होते हो तो कौम के 8 जवान और एक नायब सूबेदार जो बाल बच्चेदार था, दुश्मन के बहुत ही ख़तरनाक इलाके में पत्थरों में रेंग रहे थे। इनके पाँव फ्लैट शूज़ में नंगे पाँव की तरह सूजने लगे थे। उन्होंने बिल्कुल यकीन नहीं था कि वो ज़िंदा वापस आ जाएंगे। वो इतनी दूर निकल गए थे कि जहाँ से कभी कोई ज़िंदा वापस नहीं आया। वो सिर्फ इसलिए जाने कुर्बान करने जा रहे थे कि आप लोग शहरों में मीठी नींद सोएं, मस्जिदें अस्तबल ना बने, हमारी बहनों की इज़्ज़त महफूज रहे और हमारा झंडा ऊंचा रहे। जनाब आली, हम कौम से कोई नाम नहीं मांगते। मैं आपको ये बात सिर्फ इसलिए सुनाने बैठ गया हूँ कि आप कुछ लिखें और कौम के बच्चों को पढ़ाएं, ताकि हमारे बाद वो हमारी तरह अपने आप की जानें कुर्बान करने का जज्बा पैदा कर सके। और इन मुजाहिदों और गाजियों को याद रखें जो हमारे साथ दुश्मन की ज़मीन पर शहीद हो गए थे। हम उनकी कब्रें भी नहीं खोद सके, फातिहा भी नहीं पढ़ सके, उनकी हड्डियाँ दुश्मन की मिट्टी में मिलकर मिट्टी हो गई। वो रवानी से बोल रहा था और उस रवानी से उसके आंसू जारी हो गए। कहने लगा, उनकी कब्रें मेरे सीने में हैं। गराई जी, मेरा सीना खोल कर देखो, मैंने इनके मज़ार अपने सीने में बनाए हैं। वो शहीद हो गए थे, मेरे लिए पीर और मुर्शद थे, जो मुझको काफर को ईमान वाला और मुझे बगैरत को गैरतमंद बना गए। और जब ये दुश्मन के पेट में चले जा रहे थे तो वो सरगोशियों में सिस करके हंस रहे थे और गपशप लगाते जा रहे थे। उनके दिलों में कोई गम ना था, कोई शक ना था। वो गयूर थे, दलेर थे और सिर्फ एक लगन से चले जा रहे थे। दुश्मन का तोपखाना तबाह करना है। हम चल चल कर थक गए, हम दूर का चक्कर काट कर गए थे, इसलिए ये फासला 15 मील का भी हो सकता है और 20 मील का भी। अब हम दुश्मन का कोई संतरी या गश्ती दस्ता नज़र नहीं आता था, जिससे हमें यकीन हो गया कि हम दुश्मन के अगले मोर्चों के इलाके से भी बहुत पीछे आ गए हैं। नायब सूबेदार ने बात की तो वो कुछ फ़िक्रमंद नज़र आया। उसने पहली बार हमें बताया कि हम सुबह तुलू होने से पहले गनें बर्बाद करनी है, क्योंकि हमारे ट्रुप्स हमारे वायरलेस के इशारे पर डॉन अटैक करेंगे। अब हम आगे जाने की बजाय इधर उधर सूंघते फिर रहे थे कि तोपखाना कहाँ है। नायब सूबेदार ने वायरलेस सेट ऑन किया और ब्रिगेड हेड क्वार्टर से मुलाकात करके अपनी जगह बताई और उधर से कोई हुक्म लिया। वो खुश होकर कहने लगा, हम टारगेट पर आ गए हैं। उसके कहने के मुताबिक हम एक जंगलियाती टीकरी पर चढ़ने लगे। रास्ते में रुककर उसने हम सबको जोड़ी जोड़ी में बांट दिया और कहा, दुश्मन का तोपखाना यहीं कहीं है, फैल जाओ। टारगेट अपना अपना, मेरे हुक्म का इंतज़ार करना, स्टीन गन और राइफ़ल का इस्तेमाल कम। पहले ग्रेनेड टारगेट पर मारो, फिर अपने हुक्म से पीछे निकलने की कोशिश करो। कोई जवान शहीद हो जाए तो उसकी लाश मत उठाओ, नहीं तो उठाने वाला भी शहीद होगा। ज़ख्मी को उठाओ, दिल गुर्दा मजबूत रखो। अल्लाह बेली जवानों, ज़िंदा रहे तो इस दुनिया में मिलेंगे, मारे गए तो अगले जहां खुदा के दरबार में मिलेंगे। जाओ, अब मेरे हुक्म का इंतज़ार ना करना। जवान जोड़ी जोड़ी होकर एक दूसरे से जुदा हो गए। नायब सूबेदार ने मुझे और अशरफ को अपने साथ रखा। हम एक झाड़ी की ओट में बैठे थे। नायब सूबेदार ने हम दोनों को कहा, हाथ मिलाओ और पक्के दोस्त बन जाओ। अशरफ ने फ़ौरन हाथ मेरी तरफ बढ़ाया और कहा, गलती कसूर माफ़ कर देना। मैंने दोनों हाथों से इसका हाथ पकड़ लिया, लेकिन मैं बोल ना सका, गले में कोई चीज़ अटक गई थी। अशरफ ने कहा, मैं नायब सूबेदार साहब की मिन्नत समाजत करके तुम्हें अपने साथ लाया था ताकि तुम पक्के सिपाही बन जाओ। मैं तुम्हें ट्रेनिंग देना चाहता था और तुम्हारे दिल में एक जज्बा पैदा करना चाहता था। दिल में कोई शक ना रखना, इंसान आग में से निकलकर मुसलमान बनता है। मुझे बख्श देना, अगर मैं शहीद हो गया तो मेरी माँ के कदमों में बैठकर कहना, माँ जी अपने बेटे को दूध की धारें बख्श दो। फिर उसे बताना कि मैं किस तरह शहीद हुआ था। मेरे आंसू निकल आए और मैंने अशरफ का हाथ चूम लिया। मैंने सिर्फ इतना कहा, अशरफ भाई दुआ करो, हम अगले जहां इकट्ठे चलें, मैं तुम्हारा साथ नहीं छोड़ूंगा। और हम चल पड़े। अंधेरे में टारगेट का कोई सुराग ना मिला और सुबह का नूर फैलने लगा। जूं जूं रोशनी सफ़ेद होती गई, मैं सारा इलाका नज़र आने लगा। हर तरफ पहाड़ियाँ और ऊंची ऊंची टीकरियाँ थी, इन पर दरख्त और झाड़ियाँ थी। हम एक ऊंची टीकरी की निस्फ ढलान पर रेंग रहे थे। अपना कोई जवान नज़र नहीं आ रहा था। हमने नीचे देखा, एक नाला सा था। एक ट्रक नज़र आया जो हमारे नीचे आकर रुक गया। इसमें से 6-7 हिंदुस्तानी सिपाही उतरे और ट्रक में अम्यूनिशन के बॉक्स उतारने लगे। दुश्मन का तोप खाना मालूम
نہیں کیوں خاموش ہو گیا تھا؟ پہلے وہ تھوڑے تھوڑے وقفے سے ہمارے مورچوں پر گولہ باری کرتا تھا، گزشتہ رات سے اب تک گنیں خاموش تھی۔ ہم دعا کرنے لگے کہ دشمن کا گولہ باری کرے تاکہ گن پوزیشن ظاہر ہو جائے، لیکن ہر طرف خاموشی تھی۔ صرف ہم میں سے 20-25 گز نیچے ایک ٹرک سے امیونیشن کے وقت اتارے جا رہے تھے۔ ہم نہایت اچھے چھپاؤ میں تھے۔ ٹرک کے قریب کھڑے ایک سکھ حوالدار نے ہماری طرف منہ کر کے کسی کو آواز دی اور کہا، بکسے لے جاؤ اوئے، اور ہم سے ذرا آگے اور اوپر سے کسی کی آواز سنائی دی، چلو 2 جوان ڈبل سے نیچے جاؤ۔ اللہ تیری شان، ایک توپ ہمارے بالکل قریب تھی۔ ہم دبک کے ذرا سی دیر میں 2 ہندوستانی سپاہی اوپر سے اترے اور سیدھے نیچے چلے گئے۔ وہ ضرور توپ کے مورچے سے نکلے تھے۔ ہم انتظار کرتے رہے۔ ان 2 ہندوستانیوں نے نیچے جا کر ایک ایک باکس کندھے پر اٹھایا اور اوپر چڑھنے لگے۔ نائب صوبیدار نے سرگوشی میں مجھے کہا، گرنیڈ نکالو، پھینکنے کے لیے تیار ہو جاؤ۔ جب یہ جوان بکس اوپر لے آئیں گے تو میرے اشارے پر تم گرنیڈ ٹرک پہ پھینک دینا، باقی ہم سنبھال لیں گے۔ میں نے گرنیڈ تیار کر لیا۔ اشرف کے پاس راکٹ لانچر اور گولے تھے، اسٹین گن بھی تھی اور گرنیڈ بھی۔ دونوں ہندوستانی سپاہی بکس اٹھائے ہوئے اوپر آ رہے تھے۔ ہم دم سادے چھپے بیٹھے تھے، اوپر سے کوئی دیکھتا تو ہم نظر میں ابھی آ سکتے تھے۔ میرا دل تیزی سے دھڑک رہا تھا۔ ہم تینوں کی نظریں 2 ہندوستانیوں پر جمی ہوئی تھی۔ میری مٹھی میں گرنیڈ تھا۔ میں نے گرنیڈ کو ہاتھ میں تول کر ٹرک کے فاصلے کو دیکھا۔ مشکل یہ پیدا ہونے لگی کہ ہندوستانی سپاہی اوپر چڑھتے وقت بالکل ہماری طرف آ رہے تھے۔ چڑھنے کے لیے راستہ آسان تھا، ہم اپنی جگہ سے ہل نہیں سکتے تھے۔ وہ اوپر ہی اوپر آ رہے تھے، حتیٰ کہ ان کے چہروں پر پسینے کا ایک ایک قطرہ صاف نظر آ رہا تھا۔ نائب صوبیدار نے مجھے سرگوشی کی، کافر سیدھے آ رہے ہیں، گرنیڈ ٹرک پہ پھینک دو۔ میں نے بسم اللہ شریف پڑھی اور اشرف نے کہا، یا اللہ مدد۔ میں نے نیلکن ہو کر گرنیڈ پھینک دیا۔ گرنیڈ ان 2 ہندوستانی سپاہیوں کے سر کے اوپر سے گزر گیا جو باکس اٹھائے ہوئے تھے، ہماری طرف آ رہے تھے۔ یہ بسم اللہ شریف کی برکت تھی کہ گرنیڈ ٹرک پر پڑا۔ ٹرک پر ترپال نہیں تھی، ابھی بہت سے باکس ٹرک میں تھے۔ جناب عالی، میں آپ کو کس طرح بتاؤں کہ جو دھماکہ ہوا وہ کیا تھا اور جو شعلہ اٹھا وہ کیسا تھا؟ میں نے جو ہی گرنیڈ ہاتھ سے چھوڑا تھا تو نائب صوبیدار نے کہا تھا، لیٹ جاؤ، ہاتھ کانوں پہ رکھو، اور اگر ہم لیٹ نہ جاتے تو اڑ جاتے۔ توپوں کا سارا امیونیشن اکٹھا پھٹا تھا، ایسے لگا جیسے آگ کا ایک پہاڑ ہمارے قریب سے گزر گیا ہو۔ اگر ہم کان ہاتھوں سے بند نہ کر لیتے تو کانوں کے پردے پھٹ جاتے۔ دھماکے کی تپش اور ٹکڑے اور پتھر اڑ کر دور نکل گئے، جس میں شاید 1 سیکنڈ لگا ہوگا۔ نائب صوبیدار اٹھ دوڑا اور کہا، چارج۔ میں نے دیکھا کہ بکس اوپر لانے والے دونوں ہندوستانی غائب تھے۔ نائب صوبیدار آگے اور اوپر کو دوڑا، ہم دونوں اس کے پیچھے تھے۔ نیچے اب بھی بچے کچے گولے آگ میں پھٹ رہے تھے اور دھماکوں سے پہاڑ ہل رہے تھے۔ ہم اوپر گئے تو نہایت اچھی طرح چھپی ہوئی پوزیشن میں ایک فیلڈ گن نظر آئی۔ نائب صوبیدار نے کہا، اشرف، گرنیڈ۔ ہندوستانی توپچی ٹرک کے دھماکے سے ڈرے ہوئے تھے، توپ کے ادھر ادھر چھپتے ہوئے تھے۔ اشرف نے گرنیڈ پھینکا اور ہندوستان کی گن صاف ہو گئی۔ کوئی توپچی زندہ نہ رہا۔ بالکل اسی وقت بائیں طرف ٹیکری پر ایسا ہی دھماکہ ہوا اور ہمارے کسی جوان کا نعرہ سنائی دیا، یا لی۔ اس کے ساتھ ہی مشین گنیں فائر ہونے لگیں۔ ہم تینوں اس گن کو تباہ کر کے دوڑ کر دوسری گنوں کو دیکھنے لگے۔ 15-20 گز دور ایسی ہی چھپی ہوئی ایک اور گن دکھائی دی جس کی نالی نظر آ رہی تھی۔ نائب صوبیدار نے مجھے گرنیڈ پھینکنے کو کہا۔ میں نے گرنیڈ پھینکا اور اس کی گن کا بھی صفایا ہو گیا۔ اس کے بعد وادی میں دھماکوں اور مشین گنوں کی شور کے سوا اور کوئی آواز سنائی نہیں دیتی تھی۔ کبھی کبھی یالی کا نعرہ سنائی دیتا تھا۔ میرے ساتھیوں نے گنیں ڈھونڈ لی تھی۔ میں دشمن کو شاباش دیتا ہوں کہ اس نے فوجی لحاظ سے فائدہ مند اور محفوظ بلندی پر توپ خانہ رکھا تھا۔ اس نے توپ خانے نے ہمارے بہت نقصان کیا تھا۔ نائب صوبیدار نے وائرلیس پر بریگیڈ سے ملاپ کیا اور اپنا خفیہ لفظ کہہ کر رپورٹ دی اور کہا، موو، اور ہم وہاں سے چھپ کر دوڑنے لگے۔ ہم ٹیکری ڈھلان پر تھے، کوئی 10 گز دور 5-6 ہندوستانی سپاہی بھاگتے ہوئے نیچے اتر رہے تھے۔ اشرف نے اسٹین گن ہپ سے لگا کر ٹریکر دبا دیا۔ سارے ہندوستانی گر پڑے۔ ہم دوڑ پڑے اور ایک کافر کی ٹانگ بری طرح زخمی تھی۔ وہ بڑی بے شرمی سے دھاڑے مار مار کر رو رہا تھا۔ ہم اس کے پاس جا کر کھڑے ہوئے تو
वो और ज़्यादा दुहाई देने लगा। नायब सूबेदार ने पूछा, और गन पोजीशन किधर है? ज़िंदा रहना चाहते हो तो फ़ौरन बोलो। उसने हाथ जोड़कर और रो रो कर 2 और गन पोजीशनें बता दी जो ज़्यादा दूर नहीं थी। इनमें से एक को हमने ग्रेनेड से ख़त्म किया और दूसरे को ज़रा दूर थी। हम उधर जा ही रहे थे जहाँ वो गन थी, वहाँ धुआं उठा और ग्रेनेड का धमाका हुआ। हमारा कोई और साथी वहाँ पहुँच गया था। आप ज़रूर सोचते होंगे कि ये काम तो बहुत आसान था, ग्रेनेड फेंकते गए और गने उड़ाते गए। ऐसा बिल्कुल ना सोचना गराई जी। हमारी कामयाबी की वजह ये थी कि ट्रक वाले अम्यूनिशन के धमाके ने हिंदुस्तानियों को खौफजदा कर दिया था। वो बहुत खौफनाक धमाका था। फिर इनकी 1-2 गन पोजीशनों में ग्रेनेड फटे तो सारे तोपों का अम्यूनिशन भी फटा था। ये धमाके बड़े जालिम थे। पहाड़ों में राइफ़ल का धमाका तोप के गोले की तरह सुनाई देता है। फिर हमें हिंदुस्तानी अफसरों वगैरह का शोर सुनाई देने लगा। वो अपने सिपाहियों का हौसला बढ़ा रहे थे और ये लफ्ज़ सुनाई देते थे, मत घबराओ कमांडो, थोड़े हैं, रोक लो, जाने ना दो। और अचानक इस इलाके में गोले फटने लगे। ये हमारे तोपखाने की गोलाबारी थी। नायब सूबेदार ने वायरलेस पर इन्हें मूव का इशारा दे दिया था, लेकिन अपने तोपों के गोले वहीं फट रहे थे जहाँ हम सब थे। अशरफ ने नायब सूबेदार से कहा, उन्हें मैसेज दो कि अम्यूनिशन मत ज़ाया करो, शेलिंग की ज़रूरत नहीं, एडवांस करो। नायब सूबेदार ने ज़रा सोच कर वायरलेस पर अपने खुफिया अल्फाज बोले और अपने तोपखाने का रेंज गिरा दिया, जिसे हम फ़ौजी ज़बान में ड्रॉप कहते हैं। फ़ौरन बाद में हमारे तोपखाने को गोले से हमसे दूर उस जगह पड़ने लगे जहाँ दुश्मन के अगले मोर्चे थे। अब हम और हमारे अगले ट्रूप्स में सिर्फ 1.5 मील का फासला था। हम 20 मील का चक्कर काट कर पहुँचे थे। अब हम वापस जाना था और ये बहुत मुश्किल काम था। हम आए रात को थे और अब सूरज निकल आया था। आगे बेतहाशा फायरिंग हो रही थी। हमारी टीकरी से छुप कर उतरे तो एक तरफ से कई मशीनें या स्टीन गने का ब्रस्ट आया जो हमारे करीब पड़ा। हम बच गए और छुप कर एक नाले में उतर गए। एक नारा दीवार की तरह बहुत ऊंचा था। हम उसकी आड़ में दौड़ पड़े। मुझे कुछ इल्म नहीं था कि हमारे बाकी साथी कहाँ हैं। हम भागे चले जा रहे थे। नाले के दोनों तरफ पहाड़ ऊंचे ही ऊंचे होते जा रहे थे। नाला थोड़े थोड़े फासले पे घूम जाता था। बहुत आगे चले गए तो एक तरफ से बड़ी खौफनाक गड़गड़ सुनाई दी। नायब सूबेदार ने अशरफ से रॉकेट लॉन्चर ले लिया और हमें पीछे रुकने के लिए कहा। कहकर आगे चला गया। आगे नाले बहुत तंग था और इसकी 2 शाखें हो जाती थी। हम आगे चले गए, देखा एक तरफ से आगे पीछे 6 टैंक आ रहे हैं। नाला इतना तंग था कि एक टैंक गुजर सकता था। हम पीछे हो गए, लेकिन नायब सूबेदार को पीछे हटने की मोहलत ना मिली। अगले टैंक ने उसे ले लिया। उसने मशीन गन फायर की। नायब सूबेदार गिर पड़ा। हम आड़ में थे। अगले टैंक 12-14 गज तक आ गया। नायब सूबेदार के जिस्म पर पूरा ब्रस्ट लेकर आगे उसकी सारी वर्दी लाल हो गई थी। रॉकेट लॉन्चर उसके हाथ से गिर पड़ा था। उसने रॉकेट लॉन्चर उठाया। रॉकेट लोड था। उसने जल्दी से लॉन्चर कंधे पर रखा। टैंक 15 गज तक आ गया था। नायब सूबेदार ने रॉकेट फायर कर दिया। अशरफ उस तरफ दौड़ा। उसने मुझे कहा था, तुम इधर ठहरो, मैं लॉन्चर ले लूँगा। आप 100 मिलियन हैं, आपको मालूम नहीं कि पहाड़ी इलाके में टैंक नहीं ले जाते। टैंकों की लड़ाई मैदानी इलाकों में हुआ करती है, लेकिन इंडिया के पास असला एम्यूनिशन इतना ज़्यादा था जिसे वो संभाल नहीं सकता था। वो टैंकों को शायद तोप खाने के तौर पर इस्तेमाल करने के लिए पहाड़ी इलाकों में ले आया था। एक वजह और समझ आती है कि इंडिया कश्मीर को किसी कीमत पर नहीं छोड़ना चाहता था, इसलिए वो पहाड़ी इलाके में टैंक ले आया था। नायब सूबेदार का रॉकेट टैंक में लगा और अंदर जाकर फटा। टैंक फ़ौरन नहीं रुका, इंजन के ज़ोर पर चलता आया। नायब सूबेदार गिर पड़ा। अशरफ ने इसके करीब पहुंच गया और टैंक नायब सूबेदार के ऊपर आकर इस तरह फटा जिस तरह म्यूनिशन वाला ट्रक मेरे ग्रेनेड से फटा था। अशरफ पीछे जा पड़ा और टैंक से पहाड़ियों जितने ऊंचे शोले निकलने लगे। नायब सूबेदार जलते टैंक के नीचे पड़ा था। पीछे वाले टैंक आगे नहीं आ सकते थे क्योंकि जलते हुए टैंक ने रास्ता रोक लिया था। अशरफ मुझ तक पहुंच गया। मैं आड़ में था। जब टैंक फटा तो उसका कोई टुकड़ा उसे ऐसा लगा कि पेट फट गया और बायां बाजू जिस्म के साथ लटकने लगा। मैं उसे उठाकर पीछे ले आया, लेकिन अशरफ ने रोक लिया और वो धीमी आवाज़ में बोल रहा था,
मैं उसे एक झाड़ी में उतारा तो उसने मेरा हाथ पकड़ लिया। कहने लगा, जाओ दोस्त, मेरी माँ के कदमों में, और उसके सर ढलक गया। मैं पागलों की तरह उसके गालों को हाथ में थाम कर हिलाने और चिल्लाने लगा, अशरफ मैं तुम्हें वापस ले जाऊंगा, खुदा के लिए मेरे हाथों में जान ना देना, तुम मेरे भाई हो। अशरफ मेरे दोस्त, मेरे ग्राई, आंखें खोलो, ज़िंदा रहो। और मैंने धाड़े मार कर कहा, मेरे अजीज़ दोस्त, मैं तुम्हें अपनी बहन का रिश्ता दूंगा। मगर वो हमेशा के लिए खामोश हो चुका था। उधर नायब सूबेदार टैंकों का रास्ता रोककर शहीद हो गया, इधर अशरफ शहीद हो गया। यकीन करना ग्राई जी, मुझे वादी में नायब सूबेदार की उस वक्त आवाज़ सुनाई दी जब मैं ट्रेनिंग सेंटर में हवलदार था। उसने हमारे स्क्वाड को कहा था, तुम ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह की ज़मीन का वाली वारस है। हम तुमको इस वास्ते गाली बका के तुम ठीक से मस्जिद और कुरान मजीद का रखवाला बन जाओ। और थोड़ी देर पहले उसने मुझे कहा था, मैं तुम्हें आखिरी सबक देने के लिए साथ लाया हूँ। मुझे वो आखिरी सबक दे गया था। पहाड़ों में मुझे उसकी आवाज़ सुनाई दे रही थी। मुझे उसके सारे भूले बसरे सबक याद आ गए थे। मुझे उसने आखिरी सबक अपनी जान दे कर दिया। मैं उसके आखिरी सबक को कभी नहीं भूलूंगा। वो असल मुसलमान था जो मुझे असल मुसलमान बना गया। मुझे कहानी सुनाने वाले जवान के आंसू बहने लगे। बहुत देर सर झुकाकर चुप रहा, फिर उसने आह भरी और कहने लगा, अब आप कोई ये नहीं सुनाऊंगा कि मैं अपने मोर्चों तक किस तरह पहुंचा। ये मेरा ज़ाती मामला है। मैं आपको सिर्फ उन बहादुरों की कहानी सुनाना चाहता हूं जो आज तक वापस नहीं आए। हमारे ट्रूप्स ने उस इलाके में कब्ज़ा कर लिया था। दुश्मन के जिस तोपखाने को हमने कमांडर ऑपरेशन से तबाह किया था, उसकी गनें ऐसी बुलंदी पर थी और इतनी अच्छी पोजीशन पर थी कि हमारे ट्रूप्स 1 इंच आगे नहीं बढ़ते थे। इधर हमने ये गनें तबाह की, उधर हमारी 2 बटालियन ने हमला कर दिया। तोपों की जगह पूरी करने के लिए दुश्मन ने 6 टैंक भेजे, लेकिन नायब सूबेदार ने 1 टैंक के साथ खुद भी जलकर टैंकों का रास्ता रोक लिया। हम सिर्फ 3 जवान अपनी यूनिट में वापस आए थे। 3 रोज़ बाद की लाशें मिल गई थी। अशरफ की लाश नहीं मिली थी। मैं उस जगह गया था, वहाँ जमा हुआ खून था, लाश नहीं थी। इस मिशन के बाद मैं बिल्कुल बदल गया। मुझे अपने बाप अच्छा लगने लगा। मैं उसकी वजह से फ़ौज में भर्ती हुआ था। अगर ना होता तो मुझे ये सादत कभी नसीब ना होती, कभी इंसान ना बनता, कभी मुसलमान ना बनता। मोर्चों में ही मुझे वालिद साहब का ख़त मिला। मैंने उन्हें लिखा था, अज़ीज़ बेटे, मुझे मालूम है कि तुम फ़ौज में क्यों भर्ती हुए थे, और अब तुम्हें मालूम होगा कि मैंने क्यों इतने फ़ख्र से तुम्हें भर्ती कराया था। मैं ग़ुलाम था, तुम आज़ाद हो। ग़ुलाम भागा करते हैं और आज़ाद जवान कौम की इज़्ज़त की खातिर जाने को कुर्बान किया करते हैं। भाई जान, अब मेरी ये हालत है कि लोग छुट्टी जाते तो खुश होते, लेकिन मैं गाँव जाने से घबराता हूँ, क्योंकि अशरफ की माँ के पास ज़रूर जाना होता है। वो सिर्फ अशरफ की बातें सुनाने को कहती है और हर बार ये ज़रूर पूछती है, अशरफ ने ज़ख्मी होकर पानी मांगा होगा, तुमने इसे पानी पिलाया था, उसने मुझे याद किया था, क्या कहता था, उसने हाय की होगी, उसे विरद हुआ होगा, तुमने उसे दफन कर दिया था। और जनाब वो ऐसी ऐसी बातें पूछती कि मैं अपने ऊपर काबू नहीं रख सकता। और फिर जब अपनी बहन को देखता हूँ तो अपने ऊपर लानत भेजने लगता हूँ। 3 साल हुए उसे ब्याह दिया, वो घर में बड़ी सुखी है, लेकिन मुझे ये महसूस होता है कि वो अशरफ की बेवा है, वो शहीद की बेवा है। मैं गुनहगार हूँ। बस ऐसे ख्यालात आते हैं और बहुत परेशान कर देते हैं। ये तो सब कुछ मुझ पर गुजरी है, और जो अशरफ की माँ पे गुजर रही है वो उसका खुदा जानता है या मैं जानता हूँ। मगर आपसे एक सवाल पूछूंगा, क्या पाकिस्तान वाले जानते हैं कि माओ के न जाने कितने गबरू और लाडले बेटे दुश्मन की खाक में खाक हो गए, मगर अपने मुल्क की खाक को दुश्मन के कदमों से नापाक ना होने दिया? क्या हमारे बाद पैदा होने वाले बच्चों को कोई बताएगा कि बच्चों, तुम्हारे बाप दादा बड़े गयूर थे, बड़े ही बहादुर थे, वो दुश्मन की आग में कूद जाया करते थे और उनकी माएँ, बहनें, बीवियाँ, बेटियाँ तस्वरों में उन्हें प्यार किया करती थी। वो मेरे जवाब के इंतज़ार में मेरी तरफ देखता रहा, हत्ता कि उसके आंसू बह निकले जो मेरे आंसुओं को धुंधलके में रपोश हो गए।